जगद्गुरु सेवालाल महाराज साधू संत केन चले गे। याच्यासाठी केला होता ध्यास माझा, शेवटचा दिवस आज गोड व्हावा। वा, वा। करतानी महेश्वरी वाचवी पडेल एकी। हा, हा, हा। तमार हमार में एक जीवात्मा चलगी। वा, वा। साधू संत केन चले गे। जिंदगी एक किराए का घर है, एक ना एक दिन बदलना पड़ेगा। हाँ। जब तुझे मौत आ जाएगी, घर से बाहर निकलना पड़ेगा। वाह। करताना आवेलो हमारे बरेचसे कविजन सुंदर असे प्रकारे बोले। महाराज विषय तुटो पामणो, पामणो, आचो वाघ पामणो, घरदार शेतीवाडी काही छेई आपणो। जंगलेम मढो तारो डागळो। जंगलेम मढो तारो डागळो। वाह। तयार छाती हात लगावता। हा भैया। तयार छाती हात लगावता। हा। शेत मालम छे, जतराई कमवले ते काई छ? हा, काई छेनी। एक सपनो छ। हा। देख मन सपनो वेनी पुरो। हा, काई के सपनो वेगो अधुरो। काई के सपनो वेगो अधुरो। हा। कतरे आधी उमर याडी चलेगी। हा, भैया। किंमत किती होती याडी बापे? हा। का? हा। ई मन घरी वात कीधुं। हा। मन हो पहिला छोरा। वा। आज दुसरी तयारी छ। हा नी। आणि आठवा महिना मार बाई छ। हा। मग काय केलं तू? हा। और किंमत दे का बा? हा। तमार किंमत केलं तुमने ना। हा। अब आठवा महिना तू बोलली तडको देख कसं होता? हा नी। मे महिना तडके मोठी लेवारी छ। हा। अब ये तडके बाई मन केलं? शाबास। नॉर्मल सुद्धा जर पाणी थंड होतं जरी तो। हा। नॉर्मल, नॉर्मल पाणी जरी घे। हा। मन क्या पिये नी। हा। मन क्या थंड गार पाणी लागत। शाबास। असो टाइम छ। वा, वा। पण मे महिना डिलिव्हरी छ। हा, वा। तरी ताजं ताजं पाणी पिऊ छू। वा। ई किंमत केर छ? हो, याडी छ। ए बेटीची किंमत छ। वा, वा। कारण म्हणजे सुरुवात करतो। महाराजांनी विषय तुटो। हा। कथानी म्हणजे सुरुवात। काई? काई करोतो धन कमान सुख छेनी समान। काई करोतो धन कमान सुख छेनी समाधान। बेटा केनी बोडी केनी पोतो। कमाई करना। मरण तारे मरण। बाबे शिला पेरो घर। छोडत तारे परिवार। वा। 10 लाखेर घर छ ना। हा। तरी छाती हात लगावची तू। हा नी। एवढा भलो घर बांधो की। हा। मालूम छ? एका बैठक बांधो तू। 1.5 लाखेर बाथरूम छ ना? हा, ई सगळा बाथरूम आपला बांधो तू। चार लोक कोण कर बोला केची तू? हा, मग एखाद्या काही केच काही खोली बा मार बापे याडी सारू सेपरेट बांधे टाकर। 400 छेनी। हा, ई बात कोई केनी रे भिया। बरोबर छ? हा। बापू स्वतः डॉक्टर होतो। अरे। पण जीवन साथी चलगी, जीवन साथी। वा, वा। आज 1 लाख रुपया पगार छ। शाबास। मिना मिना हाते माई पगार आयो। हा, पगार एक कमी नाही होणार। पण वो पगार कमी आयो छे। वा, वा, वा। ये जीवन साथी चलगी। वा, वा। वो मन क्या कधी कधी जीवन राहतो। वा, वा। मन क्या जीवन आयुष्य जीवन राहतो। वा, वा। करा, करा। करा। अरे मरवा आयो को? आज ना। अरे मरवा आयो को? वा, वा, वा। पण ये तो? हा। मरवा आया कन विचार सांग लगे। शाबास। मन बात विचार पतो छेनी। हा, वा। आणि तो 30,000 छ। आज ना रोवणी आवत मन क्या। जरा मन क्या रोवणी आवत। वा, वा, वा। दुसरी बात? हा, वा। अरे मरवा आया बराबर आयो को? हा, वा। मायन 5 साल लगे। वा। मार जीवन साथी मन छोडून चलगी। हा। मन क्या रोवणी आवत। हा, बरं। मन क्या? मन रोवणी मन क्या आवत। रोवणी आवत। हा, वा। आयुष्य माई ABCD बाबू। वा। आसू? हा। दिसावत? हा। तात्काळ दिसावत। वा। पण येन काट। शाबास। येन माई लाभे नाही हो। हा, बरं। आयुष्य मन क्या दी चीज आवत खरेच। हा। खुर्ची, खुर्ची। वा। एक आरशा। हा। नी छेटी। वा। कदाई खोटं बोले नाही हो। एक कदाई खोटं बोले नाही। वा, वा। तू पण बाकी उठून देख ना। हा, सामने आरसा जसं जसं दिखाई येतो। मग बरोबर तुमची रे? तू कशाला बोला? मग तू काय? मग आरशात केला का तू गोरो छी, काळो छी देख। हा, कचरा कचरा भोळे वेळे जो आरशात केलं। ऊ खरं केलं तर? हा, तरी हम मोठपण चलावेचा। देखला। हम चौके डांगरी करायचा। चौके मोठपण चालूचा? अबे! हा? मरगो तो मरगो। म्हणजे विचार नाही होणार जरा। हा, जसं काय असो नाही मरण कसा आहे त्याच्या दिल मेला आलो। आवडी डेअरिंग सर। एवढी मोठपण सर। खरं भजन केलं सर? हा, हा। काही करो तो। हा। भकम कवाय हा। हा। वो नातन कोनी देख्या। जरूर, जरूर। आवडा पाणी माई। हा। आवडा अंधारे माई। शाबास। आणि खेतेम पाणी देन गे। हा, बोलणी करला महाराज पहिले। मग कधी नाही वाटत। वाचता। सुभाष आडे, याडो काका वाले साहेब हमारे भजन मंडळी 51 रुपया देऊन गेला, धन्यवाद। चालेल विषय सुद्धा करतानी भिया। वा। देख नी वेळ मोठ। हा, देख नी। हा? हा। हम आंधारे सुद्धा के। हा, बरं। पण मग काय केलं तू? हा। एम के हाथ में तीर कमान। क्या बुड्ढा क्या जवान। क्या बुड्ढा क्या जवान। और कन्ना क्या छेनी। थोडसे मात्र अनुभव केले। हा, हा। बापू डॉक्टर छे रे। वा। जीवनासाठी रो। हा नी। पण वात कशी केली? हा। देशेरो राजा देशेरो। हा। जेन सिकंदर बादशाह। सिकंदर बादशाह। शिक्षण व्यवस्था त्यार साथ। हा, भक्कम छ। गिनीज बुकेम नाम छ ओरो। हा। हा? हा। देशेरो बादशाह सिकंदर बादशाह। गेलो। जे जमीन परती चढो। हा। वो जमीन वर वर वेती ती। पण वो खेळ काय होतो? काय रे? वो खेळ तर कसे होईल? कसे? साधारण म्हणजे कोणी रा? हा, गेलं मी हा। धावजी राठोड। हा। धावजी राठोड, और समजी 21 रुपया। हरिसंपत राठोड। हे बाहेर ससुर, और समजी 101 रुपया। गणेश आडे। गणेश आडे। यवतमाळ। ते हमारे भाऊ समजी 51 रुपया। गुलसिंग रामचंद्र राठोड, पारडी, तबला। गुलसिंग रामचंद्र राठोड। पारडी। हा, पारडी। हमारा ढोलकी वाले। ते हमारे भाऊ समजी ढोलकी सुंदर बजावणारी कार्यक्रम सुरुवात। केवळ खेळ केले होतो? हा। जसे शांत बेसो। वा, वा। काय केलं तुला? वा। आगी उड्या मार छू। हा। हम देखे कोनी? हा, बनवा देत नाही आबा। हम देखे कोनी होतो? वा, वा, वा। पण ओंदूर गिनीज बुकेम नाम छ। वा, वा। ओंदूर पुराणेम नाम छ। हा, छ, छ भिया। देख, केळ कसो आला। हा। केतु आईनी। वा। कन मध्ये आला को। हा, वा। केतु आईनी जीवन हरी फरारी। केतु आईनी, केतु आईनी, जीवन हरी फरारी। कते तारी रे, केतु आईनी। केतु आईनी, जीवन हरी फरारी। कते तारी रा। निसंग राठोड। वा। 400 छेनी। शाबास। आणि तो मन मिक्स करा मजा आवत। वा। कारण भजन केवळ केतु आईनी जीवन हरी फरारी। कते तारी। गुण कटलं गुरु ये। वा, वा। अरे मूर्ती सांगून दे। शाबास। पूजा मूर्ती कोनी। हा रे। आज वो छोरी उडे। हा। मासी केतु आया। हा। फुफी केतु आया। काकी केतु आया। ए या। हा, यारी केतु आयनी रे। 400 छेनी। हा। केतु आईनी। तपी चले गे, तपी चले गे। बोल, बोल, बोल। राजा चले गे। रंक चले गे। चली गी राजा री। राजा री, रानी रे परारी। कुळरिया कथे तारी रे। केतु आयनी। केतु आयनी। केतु आयनी, ए जीवा रे, हरी रा परारी। कुळरिया कथे तारी रा। केतु आयनी जीवन हरी रा परारी। कुळरिया कथे तारी। आज बोलते बोलते चल जाए ना। हा। आज या। हा। आज काटाच्या तळावर म्हणलो। शाबास। चोटीन तडाको। हा, येडी तो चोटीन तडाको। बरोबर छ? हा, हा। ई मनक्यार जीवन छ। हा, हा। बोलतो बोलतो मनक्या पका मारा मध्ये चढगो। हा, हा। आज शेवटी चल जाय मनक्या। हा। आज किंमत करत जा। शाबास। आज केर किंमत करत जा? हा, याडी। आज गर्मी मध्ये तर? हा। फॅनेर किंमत करत। हा, हवार किंमत छ। आणि परबाती दोपेर वजा। हा। भर तडकोरी ऊपर। हा, छेनी किंमत काही। साडी भरतो, सस्तर पडे, दिल पडे। हा। किंमत केर करत जा? छेनी। छेनी किंमत कर। हा। एखादी मोठो झाड मनक्या। हा, थांबायचं। ओरे, ओरे, विश्रांती करत रे। आज एकदा हुडत मनक्या। वा, वा, वा। एना किंमत करत जा। हा। तडके बाई छेनी किंमत करत जा। हा। आणि फटके बाई तडके किंमत करत जा। वा, वा, वा। याडी चलगी। हा। आज पाच दन काही छेनी। शाबास। सातवे दन देखला। हा, वा। नूर उतर जाय मनक्या। वा। वो याडी कच। बरोबर। करण भजन को। वा। जब भी चले गए वो तब भी चले गए। हा। राजा चले गए, रंक चले गए। चले गए। चलेगी राजारी राणी न प्राणी। कुण री कते ताणी। कुण री कते ताणी। वा, वा, वा। मेलगे आखी मा पाणी ना पाणी। नाना चले गे, ओ नाना चले गे, वा। मासा चले गे, ओ काका चले गे। शाबास। मेलगे आखी मा पाणी र प्राणी। कुण री कते ताणी। कुण री कते ताणी। वा। आबाले वा, आबाले। शाबास। 76.5 कार्यक्रम चालू छ। हा। आणि गळो जाम छ। वा, वा। दर्शक फोन लगाय मला। हा। बेटा, हा। तारा आवाज जाम ठीक रहो। हा, काही लोक बेटा लागो। पण काही लोक, हा। अबे राम भजन बंद कर घटी गेला। हा। ई किंमत करा कोण छ? याडी। याडी छ याडी। हा। आणि वेगळंच काय? हा। हे घरे माहिती, परपंच माहिती, संसारी माहिती। वा, वा। बाप एक दिवे नाही छ। शाबास। आणि याडी एक मंत्र मंत्र वाटली, सळकी, सळकी, हा, सळकी। बरोबर याडी। आज वर दोन लागी। वा। आणि हमार कडे वेळ वाट छ। शाबास। हा गुरु वाट बोला ते डबल सळगा लिया। हा। पण ई वाट डबल सळगी लिया। सळगे नी, सळगे नी ते। तातीन मातीच कोणी? वा। ई शेती व्यवहार वाट छ। बरोबर। ई वाट शेती व्यवहार छ। अच्छा, अच्छा। चाल आज वेगळी वाट डॉक्टर साहेब घर। तार घर कोणी हो? हा। असं काही छ काही? शेती शेती कर भजन केलं की तू आई नाही जेवण हाडीला फळाणी। कुण री कते ताणी। कुण री कते ताणी। वा। जे वेळेस सिकंदर बादशाह मरो, हा। तीन वार शिपाई केन को। काही। काही को। काही को। जे वेळेस मर जाईल। हा। मार जरा सोनं चांदी रुपया छ। हा, बरं। मार खाटे आजूबाजू रेडको। रेडको, रेडको। कहा? हा। लोकून ते कन कळ जायच्या। शाबास। आणि कतराई जर कमाय। हा, तर जागे रेड दिला। दुसरं बात को। हा। जे हाकीम कच। हा। हाकीम कतो? डॉक्टर। डायरेक्ट डॉक्टर। वा। ऊ मार खाट वटाई बाय। शाबास। ऊ मार? हा। खाट वटाई छे। शाबास। आणि तिसरी बात को। हा। जे वेळेस मार खाटेन बांधियो, बरोबर। मार सारी शरीर बांधो, वा, वा। पण दोय हात खाली रखाडो। शाबास। दोय हात खाली रखाडो। खाली रखाडो। वा। कहा? हा। लोकून कळ जायचं आहे। हा। ठालो जायची। आणि ठालो जायवाळो। आणि ठालो जायवाळोची। वा। आणि जे वेळेस सिकंदर बादशाह मरगो, हा, वा। हाकीम खाट वटा मेलो। वा, वा। सोनं चांदी प्यानो रेड मेले छ। हा, दोय हात खुले छ। आणि दोय हात खुले छ। हा, 6 वर्षेर कुंडली बोली कर। जना 6 वर्षेर कुंडली बोली। हा, एक्या सो है बोले। हा? राजा सिकंदर तो सारे देश के राजे थे बोले। देश के राजे थे। हाँ, ये क्या सोंग है? ये क्या सोंग है? हाँ, बरोबर, सिकंदर उठन बोलो कच। बोलो, बोलो। जब हम आए थे जगत में, दोनों हाथ खाली थे। और जब हम जाएंगे, दोनों हाथ खाली है। वाह। बरोबर? हाँ। ठाले जायचा? खाली जावा। आणि ठाले जावं लागेल। हा। पण आतलीच किंमत नाही आहे। काही। महाराज कोण ना? हा। तार सारू केली तरी आखी पाणी यायचं। आयच्या, आयच्या। तार सारू? हा। केली तरी आखी बाई पाणी यायचं। आयच्या रे भ्या। असे लोक येतात अतिथी। हा। अतिथी कसे लोक आहेत मालूम का? हा। अतिथी जर तू चलव, वा। तार सारू 13 तरी लोक रोयच। रोयच, रोयच। असं मनक्या होतो आई। वा, वा, वा। देव मनक्या। हा, हा। असे मनक्या चल गे। वा। आणि आधी कसे चल गे? कसे? तू जाय बरं तर म्हणजे फूक दिले लोक। वा। असं नाही, जन्मेत डबल नाही। हा, बरं। असे लोक येतात। हा। इतिहास नाम छ। बरोबर। करण भजन करत। हा। केतु आहे नी, जीवन हा। जीवने गॅरंटी छेनी। वा, वा, वा। जीवने गॅरंटी छेनी। केले करून बोगा आले। ओ बदले मेले असे किती. आता ती भक्कम चलगे। वा, वा। मधुर गौरव केले हा। वा, वा। मधुर गौरव केले। केले, केले। का? हा। वाजो वाजन चलगे। हा। मिठो बोलन चलगे। चलगे, चलगे। से नाचो देखन चलगे। वा, वा। बरोबर छे? हा। उ याडी कधी तरी जीवन वाचो काम किदी। किदी। कसं एक मुंडी चालू। हा। आज अनेक मुंडी आवली। वा रे वा। बरोबर? वा, वा। वो भगवान एकच प्रार्थना करायचा। हा। तारकांची आत्मा हमार कधी आयचं। शाबास। और सुख समाधानी। हा। पुनर्जन्म मनक्याला होतं। दा, दा। आता मागेवाळचा। हा। का? हा। मनक्या आजो वागन जर चलगो। हा। वो ठरून लोक रोज। रोज, रोज। वो ठरून मनक्या? रोज। आजो वागन जर चलगो नी? वा। तो तासर वाकी माहिती पाळी आव। हा बरं। बरोबर छे? हा। कारण जीवनेर गॅरंटी छेनी। वा। जीवनेर गॅरंटी छे काई? छेनी। जीवनेर गॅरंटी छेनी? छेनी, छेनी। फुगा छेनी कोण छे? वा, वा, वा। ए भाई, हवा पाणी एक बार छोड दिनो। हा। अन कत जान मर जाय। अन कत फुट जाय। अन कत फुट जाय। हा, ओर गॅरंटी छेनी। ओर गॅरंटी छेनी रे। वा। कतानी आजो दोई भाई, तीन भाई, आखिर भाई आजो छे। तीन भेन। तीन भेन। एक भाई। आणि एक भाई छे। वा, वा। बरोबर? हा। मार को परिवार छे। हा। पण आता जर नंदी जागा छे। पण पाच भेने छे। हा। आणि तीन भेने छे। हा। पण भिया, हा। ओ भेनेर किंमत छे। काई? ओ भेनेर किंमत छे। काई रा? हा? हा। साधू संत केवळ। काई? लाख रुपयारो बाप रे बगला ती धोळो। हा, तीन लंबी मारी याडी रे। चिमणीरो वजाळो। जसो। जसो माकी मांगी मंगाळो। मंगाळो। बरोबर छे? हा। माकी काई करत? काई? आज चोरी चोरी ती लातानी काहीतरी मंगाळो बनावचं। हा। एकदम तासर वातावरण झुरळे जावं। हा। जरा माकी कसं वाटतोय? हा। तरी संसार तासर माने। बरोबर छे? तर शेवटी प्रेम मेरे सर एक भजन बोलता हूँ, कार्यक्रम बंद करू छू। हा। एक तर हमारा महाराज आया आणि आगे कार्यक्रम सुरुवात कर। वा, वा। तारी लाडली रो रे राधा। मोठी रे ना। आज कधीतरी ओ भेनेर आशा। वा रे की। आज कधीतरी ओ भेनेर आशा रे। वा, वा, वा। बरोबर छे? हा। आयुष्य घणो सुंदर छे भिया। हा रे। पण एक जर विचार केले नी, वा। तो सारी आयुष्य बीत जाय, हा। तरी स्वतः आयुष्य म्हणजे समजो कोनी। शाबास। तारी लाडली रो रे राधा। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। रंजनाबाई कैलास दिलीप चंदू राठोड। खंबाळ हाऊस 21 रुपया। निरंकारी महाराज, हे बापूरे सामती 51 रुपया। सविताबाई चंदू महाराज बराबर, ओरे सामती 21 रुपया होते। धन्यवाद। और साथोसाथ देवकीबाई मोहन चव्हाण, खंबाळ हाऊस सामती 21 रुपया। पल्लवी दत्ता आडे, वसंतनगर, भेन ओ सामती 21 रुपया। धुरीबाई जाधव, वसंतनगर, फुफी ओ सामती 11 रुपया। किशोर आडे, वाघाडी, ओरे सामती 21 रुपया। विजय काकू चव्हाण, फुलुपुरी ओ सामती 11 रुपया। नंतर आपण वसंतनगर ओ सामती 11 रुपया। बेबीबाई राजू राठोड,